जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत फिर से हमर नवा वीडियो में। त संगवारी हो, देख सकत हव, आज हमर घर वो कॉलम ला भरे बर ओकर बर पूरा छड़ा काटा संगवारी हो, देख सकत हव। त बने रहा संगवारी हो हमर व्लॉग में, आप मन ला देखाबो संगवारी हो। हो गे, चालू करो। तो संगवारी हो, अभी मैं ब्लेड में काट के देखे हूँ, ब्लेड खराब हो गए हे, मोर मुंह फट ल पड़िस पूरा धुर्रा मन हा। त मैं हा दूसरा ब्लेड खोजे बर एक हमर पुराना घर में आए हूँ, देख सकत हो। हमन यहीं पहली रहत रहे संगवारी हो। दे मत अच्छे रहे ब्लेड व्लेड। ये धावे संगवारी हो, देख सकत हो। तीन चार ठी हवय ऊपर का। ब्लेड ब्लेड हे। संगवारी हो, देख सकत हो, पूरा ब्लेड के खदान हे। हम कहत रहे कि मैं हा अगर खतम हो गए होही तो बालसमुंद जाए लगही, लेकिन खतम नहीं होए। त देख सकत हो संगवारी हो, अतना ल काट डरिस। हाँ। देबो। देख सकत हो, अभी हमन जात हन बालसमुंद, एला वेल्डिंग करे बर, हमन ला रिंग बनाना हे, तेकर बर संगवारी। देख सकत हो संगवारी हो, हमन पहुंच गए बालसमुंद भाई। ओ, पीले घा वही डहार। एती कहाँ वेल्डिंग वेल्डिंग दुकान। संगवारी हो, देख सकत हो, हमन पहुंच गए वेल्डिंग दुकान। आप मन ला देखाबो कि वो कैसे बनाही तेला। संगवारी हो, देख सकत हो, हमर पापा ये ह चिन्हा पारत हे, निशान लगावत हे। ओतका चौड़ा रही का? आ जाबे का मोर गाँव? 10 वाला नहीं ना। जाबो ना, हे, डेरा जाबो ना। एक ठेव बीच में करबे। जैसने लगाबे का बे? जैसने। ऐसे ही संगवारी हो, देख सकत हो, ऐसे तीनों इसने रही ना। हाँ, इतने रही संगवारी हो, देख सकत हो, ताकि हमला रिंग बनावत में कोई दिक्कत मत हो। अभी और रख देथन कवर ऊपर अभी ऐसे। 12 के ले। 12 छड़िया? 12 इंच है। 12 इंच के राड लगाना है। नहीं, रिंग बनाए बर गए, नहीं। सुबह कम काम आथे ना, 8 के बनथे। ये कब तक लगावा, हाँ, कितना मोटा मोटा लगावा होगा? अच्छा, हो ना, हाँ। हाँ, दुही लो, दो ठीक तो हैगा। एकर से मोटा लगही का? तो वो ठीक है का? देख सकथा संगवारी हो, अब छह टुकड़ा काटी, ओकर बाद ओला वेल्डिंग कर दी होगा। देख सकथव संगवारी हो, ये बन गे मस्त परमानेंट। काबर हमन लकड़ी वकड़ी में ठोकन त साले खसक खसक जाए, और ये परमानेंट बन गे ताकि खसके मसके कुछ नहीं। और कोनो जगह रख के, कोनो जगह बैठ के मस्त से रिंग विंग बना ला, कुछ नहीं होए। संगवारी हो, देख सकथव, हमन अभी आए हन रिंग तार ले बर। काबर रिंग बनाबो त रिंग में बांधे, तार में बांधे लगही। ये हरे संगवारी हो रिंग तार, देख सकथव, ये मा रिंग तार बांधथे, कॉलम वालम बनाथे त, या तो फिर सेटरिंग वेटरिंग ठोकना रहिथे ना, तो कॉलम वालम ला खड़ा करे बर साइड साइड मा बांध देथे संगवारी हो। तो संगवारी हो, हमन निकल गेन अब सीधा घर, हमर कुछ काम नहीं है। अतलहा गाड़ी का कुछ भी बात सकथे। मटन खाए बर। अउ चाइनीज पाकी बस तो बनाए, सब का बने? तो संगवारी हो, देख सकथा, हमन पहुंच गए हमर गांव, ये हमर घर देख सकथा, बांच के लग गिस हाथ में। संगवारी हो। कहाँ के रे? देख सकथव संगवारी हो, ऐसे बनथे रिंग। ते थोड़ा उदेन, थोड़ा थोड़ा दूरिहा करना गा कन फुनगी ला। कुछ में बांधे लगी नहीं तो। पूरा बल लगा रहा। एकदम फुनगी ला रे बाबा। तो हाँ, ज्यादा मत टेढ़ गा, हाँ, अतका ठीक। लकड़ी वकड़ी से अच्छा ये है। लकड़ी में तोड़बे, ठोक देबे तो खीला है। 100 रुपया लीस हे। मैं पूछा था के देख के रुपया लगा के, अच्छा ना, ऐसे कहा पापा। त संगवारी हो, देख सकथव, रिंग ओसने बनाथे, पापा जैसे बनात रहिस वैसे। भले अच्छा नहीं बने चाहिए, लेकिन बाद में अच्छा से आप मन ला बना के देखाबो। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। मिलते हैं अपन नेक्स्ट डे और नवा टॉपिक के साथ में।